बहरे बाटे साजनवा फसल बहरे बाटे म्यूजिक का निर्भय राज चकिया बहरे बाटे मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो बंडई चौक नरकटियागंज। अब खोल दहा लॉकडाउन कुछ ना घर में बाटे हो। अब खोल दहा लॉकडाउन कुछ ना घर में बाटे हो। हाँ हाँ घर में बाटे हो तो सुन लो सब कर साजनवा फसल बहरे बाटे हो। फसल सब कर लालनवा मोदी बहरे बाटे हो। अब खोल दहा लॉकडाउन कुछ ना घर में बाटे हो। अब खोल दहा लॉकडाउन कुछ ना घर में बाटे हो। हाँ हाँ घर में बाटे हो तो सुन लो सब कर साजनवा फसल बहरे बाटे हो। फसल सब कर लालनवा मोदी बहरे बाटे हो। म्यूजिक का निर्भय राज चकिया कम बह कोरोना ये में दूसर कौनो चाल बा। झूठ मुठ के करत गोदी मिटियाई बावाल बा। मिटियाई बावाल बा कम बह कोरोना ये में दूसर कौनो चाल बा। झूठ मुठ के करत गोदी मिटियाई बावाल बा। सब गरीब हवा के सोची दर्द सर में बाटे हो। सब गरीब हवा के सोची दर्द सर में बाटे हो। हाँ हाँ सर में बाटे हो तो सुन लो सब कर साजनवा फसल बहरे बाटे हो। फसल सब कर लालनवा मोदी बहरे बाटे हो। म्यूजिक का निर्भय राज चकिया कहता रे नेता मंत्री रुपया हजार जाई। कैसे हो ताना में रूम के रेंट भाड़ाई। कैसे हो ताना में रूम के रेंट भाड़ाई। कहता रे नेता मंत्री रुपया हजार जाई। कैसे हो तना में भैया रूम के रेंट भाड़ाई। सभे बाटे है मजबूर कुछ ना खैले बाटे हो। सभे बाटे मजबूर कुछ ना खैले बाटे हो। हाँ हाँ खैले बाटे हो तो सुन लो सब कर साजनवा फसल बहरे बाटे हो। फसल सब कर लालनवा मोदी बहरे बाटे हो। म्यूजिक का निर्भय राज चकिया मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो बंडई चौक नरकटियागंज। जहाबीर छबिला कैसे तुहरा से बताई। राइटर मुसाफिर बाटे बहरे में घेराइल। बहरे में घेराई
जाबिर छबीला कैसे तोहरा से बताई, राइटर मुसाफिर बाटे बहरे में घेराई। कौन सूझे नाही रहिया कुछ न लौकत बाटे हो, कौन सूझे नाही रहिया कुछ न लौकत बाटे हो। हाँ हाँ लौकत बाटे हो तो सुनला सब कर सजनवा फसल बहरे बाटे हो, फसल सब कर लालनवा मोदी बहरे बाटे हो।